मरर जी, ई बात नहीं बोली हो बेटा कि तोहर बेटा इस संसार में नहीं छो माँ। हे गे बड़की माय। हाँ मरर जी। ई धर्मराज बाबा। हाँ। ई छलगरिया गोसाई। हाँ बोलो ने। तोरा बेटा के कंचन कया तोड़ के कोढ़िया कुष्ठ निर्माण कलकौ रहे। हाँ बेटा, सही बोले छो। चल बोल नहीं सके रहो। हाँ ठीक कह छो बाबू। हे गे बड़की माय। हाँ। जे आदमी चल बोल नहीं सकते वो आदमी के कोनो विश्वास है कि जिंदा है तो अभी तो। मरर जी, अगर हमर बेटा इस संसार में जिंदा नहीं रहती बाबू तो हमरा जरूर कह देतियै कि गे माता जे संसार में नहीं छियो माँ। हमरा तो विश्वास छो कि तोहर बेटा जिंदा नहीं छो। नहीं मरर जी, ई बात नहीं बोली हो। हे गे बड़की माय। हाँ। तोहर बेटा 12 बरस ई धर्मराज बाबा के कौल पूरा करैला। हाँ बाबू। कनिली वनवास गेलौ। ठीके कहै छो बाबू। वही रास्ता में नदी तालाब और बहुत सा जंगल छे बड़की माय, भए सके छे उ दुर्बल काया रहो बेटा तोहर, या नहीं तो तोरा बेटा के बाघ सियार खा गेलो, या नहीं तो गंगा में झपटा के मर गेलो। मरर जी, एहि बात के माने ले हम तैयार नहीं छी बेटा। नहीं मानबी कि तू जे कहै छो तोहर बेटा मर गेलो हुआ। हे गे। हाँ। नहीं मानबे? नहीं बाबू, ई बात हम नहीं मान सकबा। ई बात नहीं मानबी कि बेटा नहीं मरलो ये ना? कि हमर बेटा इस संसार में नहीं है बाबू। हे गे, तोहर बेटा मरलो कि नहीं मरलो कि छेबे कलो से कह। बाबू, हमर बेटा इस संसार में जिंदा है बाबू। जिंदा छ? हाँ बाबू। आ जब जिंदा छे तो कोनो समाद भेजल को ये? मरर जी, सब जाने छो कि हमर बेटा बन के गेले, बेटा के समाद ला कहते बाबू? देखक लोग के हे बेटा गे ए, बेटा सुनो। के गई करमा। हे गे बेटा के गई करमा। हम इयो करम बजाना तोर गे होया। सुन, बेटा के कारण जे गजन त लिखल चहेबे करतो, लेकिन मुंह से कबूल कर, बेटा मरलो कि नहीं मरलो? मरर जी, हमर बेटा नहीं मरले ये बाबू। नहीं मरलो ये? नहीं बेटा। आ जब नहीं मरले तो समाधो नहीं भेजे छै, त केना न मरले? मर गेलो तब ने कोनो ने समाज भेजे छै। मरर जी, तोरा कहै छ ने कि जब हमर बेटा नहीं रहते संसार में तो हमरा जरूर कहते कि माँ इस संसार में नहीं अच्छा छो चल। माता जी। तोहर बेटा नहीं मरलो? नहीं बाबू। गांव समाज में रहै छी तोहू, रहै छी कि नहीं रहै छी? हाँ बाबू। आई गांव समाज में भरल सभा में केकरो से जाके पूछी कि 12 बरस जे आदमी के भए जाइए ओकर नाम उसरन होइए कि नहीं होइए? मरर जी, हे हो, जय दिन से हमर बेटा बन के ली गेले बाबू, एक एक दिन के लिख के धर्म के गहबर में रखने छे बेटा। लिख के राखली तो कौन कते दिन भेलो? हे हो मरर जी, हे हो दिन जे गिनिए मरार जी। आहा। सब पता हो पा नहीं न बाबुआ। बहुत खुशी वाला बात छै। सप्ता गिन के हो महीना हो हमें बना लियै। बात के मान ले। मरर जी। हे गे बड़की माय। हाँ बाबू। आज पोपीपुर नगर के हित मन समाज। हाँ। मरर मंजन सब आब के द्वार पर बैठल छौ। मरर जी, चाहे समाज के मरर आवे चाहे मंजन आवे बाबू, हमरा बेटा का 12 बरस में भी 10 रोज लेट ये बाबू। और सुन ले। हे गे। हाँ। रुको, कते दिन लेट होगा? बाबू, हमरा बेटा का 12 बरस बीते में 10 रोज लेट छे बाबू। आवला 10 रोज लेट। कहो, अपना आर के 12 साल में लिए एकरा 10 रोज कम में। अच्छा एगो बात कहो, आज एलियो ऐसे पहले कहिया एलियो याद छो? हाँ बाबू, हमरा याद है बेटा। तोहर बेटा जी जाय रहो बनकल्ली के। हाँ बाबू। तो वो दिन मरर मंडल के बोलल कर है ना? हाँ बाबू, जरूर बोलल कर। हम ही रहिए, चिन्है छी ने? हाँ बेटा, चिन्है छियै बाबू। तो हमरा आर के लिए 12 वर्ष में तू केना कहै छी 12 वर्ष में 10 पाँच? नहीं बेटा, हमरा बेटा का 12 वर्ष में 10 रोज लेट छै बाबू। 10 रोज लेट छौ? हाँ मरर जी। है ना सुन, 10 रोज 5 रोज के कोई मायने नहीं है, समझली? तोरा बेटा के 12 बरस बीत गेलो। मरर जी, अगर मायने देबो बाबू तो 1 रोज के है बेटा। देखी सुनी बड़की माय। हाँ। सब चीज के माने मतलब है छै, लेकिन अभी जे माहौल छै तोहर बेटा के 12 बरस भए गेलो, सब समाज के करना भेलै कि जब तो 12 बरस भए गेलै तो बेटा के नाम ससुरन होना चाहिए। सुन, कुश के कुश पुत्र बना के तोरा बेटा के नाम से हम पूरा समाज ला के लियो ये। अगर तो हमरा के बात नहीं मानबी, तू कहै छी कि 10 रोज कम छै, 2 रोज कम छै, ओकरो बात बता दै छियो। आइ भरल सभा में बड़की माय तू ककरो से पूछ के देखी कि 12 बरस में 2 रोज 4 रोज 1 रोज के कोनो मायने नहीं छै बाबू। हाँ। अगर मान देबो तो 1 रोज के है छै बेटा, लेकिन अभी हम नहीं कुछ कह सकै छियो। किया और तोरा कोई घर में मालिक छौ? बेटा हमरा घर में छै बेटा, हमरा पुतोहु छै बाबू। पुतोहुए छौ मालिक? नहीं मरर जी, मालिक हम छे बेटा, लेकिन जै दिन से हमर बेटा बनकेली चल गेले बाबू। हाँ। ओहि दिन से कोई भी काज करे छे तो पुतोहुओ से बुझ समझ ले छे बाबू। तो ठीक छे, पुतोह के बोला के बुझ समझ के तब हमरा को की कहै छौ पुतोह? मरर जी। हाँ। पुतोह से की कहै छौ बाबू बुझैले? हम एहि बात के नहीं माने ले तैयार छियो। नहीं मानबी ने? नहीं मानबी तो है लाठी देख ले केहन छै, देखै छी लाठी? मरर जी हो, तू की लाठी देखेबो बेटा? लाठी तो हमरा भगवान देखेने छै बाबू। ओ हो मरर जी। हाँ। आइ 12 बरस के बीच में बेटा पोपीपुर नंद ग्राम में कोयली नहीं बोले रहे बाबू। पहले की बोलतो आप, लेकिन बोले के समय एलो तो आप बोलतो। हे हो मरर जी, हे हो भोरे भोरे बोलई मरार जी। बन के हो यलिया दुलरुआ। बोलई राहई हो असोना हो पीरीछे। हे हम नाही मान पऊ के माता राम, ऐ तोहरा चनिया के मान पऊ। नाही मान पऊ के तोहरा बचा। हे गे बड़की माय। हाँ बाबू। की कहली कि भोरे भोर जे छै कोयली बोललै? हाँ बेटा, आय बन के कोयली बोले रहे सोगा वृक्ष पर। एगो बात तोरा हमें कहै छियो, बड़ा ध्यान से सुनही। हाँ। जय बेटा का 9 महीना कोख में राख ली, अपना उदर से जन्म दिलही, वो बेटा तोहर भेबे न कैलो। आ अबे कोली पर विश्वास करे छी गे? सुन, बेटा मर गेलो आ नहिये मरले त 12 बरस भए गेलो, आबू आबे वाला छौ ने। हमरा लागे छै कन्हे मोर हरा गेलै। आ जब जे आदमी जिंदे नहीं छै तो ओकर आत्मा का शांति के लिए कुश के पुष्पोत्तर में जल्दी से आग दही, आ नहीं तो और कुछ तो ओकरा बला के दही, नहीं तो बुझ ले सीक लगा देबो। मरर जी, ई बात नहीं बोली हो बेटा। यह बात है तो। मरर जी हो, ऐसे बढ़िया बेटा ऐ पोपी पुनंद ग्राम में हमरा संस्कार कर दियो। एगे एगे फेर एहन बात जुबान पर नहीं ली है। जे जे जिंदा आदमी के, जिंदा आदमी के हमरा के बकलोल छै जे आग लगा देबे गा, हाँ? बेटा मर गेलो, बेटा के दाह संस्कार कर, बेटा के कर्म क्रिया कर। मरर जी, ई बात तू केना कहै छु कि अपना सामना अपना बेटा के संस्कार क्या देबे बाबू? हेने सुन। ए रुक ए, पर सुखना 3 गो लोग मर गेले, तोरा के कहलक राख नहीं छै, तोरा दाह संस्कार क्या के कर्म क्रिया कर रहलै। मरर जी, सर समाज आंख से देखलकै बेटा कि ए मरि गेलै, देखो, लेकिन आ ओकरा सब तऽ नहि देखलकै। ए, सब समाज आंख से देखलकै तऽ सब समाज नहीं देख रहल छै कि 12 बरस भए गेलो बेटा के। एगो बात तोरा कह रहल छियो तखनी से हमे, और कुछो तो जल्दी से बोला, नहीं तो हम कह रहल छियो जे ने से के नहीं हेतो तो हम क्या देबो। घर में जे छै ओकरा बोला के भूत समझ के तब हमरा आर के कह। मरर जी, हाँ। एना क्या करूर है जो गुस्सा है छो हम बाबू? ठीके कहै छियो। ए देखा, गुस्सा वाली बात छै नहीं होगे, पूरा समाज हमरा आर पर गुस्सा देखा रहल छै कि जे 12 बरस फलना के भए गेलै, अभी तक कुछ के कुछ पुत्र माइक नहीं देलकै। तोरा चलते हमें समाज के बात बोली सुन रहल छियै। एकरा मररे से हटा देते अभी। मरर जी, हाँ। ठीके छै, अगर पुतहु से पूछै ले चाहे छो बाबू तऽ हमरा पुतहु के नहि ने देखलो ये। नहीं, पुतहु के तऽ ठीके ने कहियो देखलियो। ठीक छै मरर जी, बैसियो। ए हो। तऽ हो के देख लियो। बुढ़िया देखै छ, चाइयो के लिए पूछे छै। एगे दुल्हन के बज बज के 2 कप चाय ला के दे। ठीक छै बाबू, पहिने बैस ने, तोरा चाहियो देबो बेटा। अच्छा ठीके छै, बोला पुतहु के। ठीके छै, बैसो मरर जी। ठीके छै, हम बैठे छी। दुल्हन 2 गो कप चाय ला के इहो मरर जी ले। धिपले दतो सटले रहते, सुतल हेते उतले ले चाय बला के ला के। जाल दिसयाबा, जाल दिसयाबा। जल दिसयाबा, जल दिसयाबा। जल दिसयाबियो, जल दिसयाबियो। जल दिसयाबा, देरी में लगाबा। जल दिसा, ऐ हो दुलरी, आपन तू हरिया, आपन तू हरिया। जल दिसयाबा, जल दिसयाबा। जल दिसयाबा, जल दिसयाबा। जल दिस ऐहा दुहिनिया। जल दिस ऐहा दुहिनिया। आपन हेतु वारिया, आपन हेतु वारिया। बड़ा देरी लागलै, बड़ा देरी लागलै। बड़ा देरी लागै छौ, बड़ा देरी लागै छौ। बड़ा देरी लागलै दुलही, लागलै बा। बड़ा देरी होइ छौ। जल्दी से आबा, देरी नहीं लगाबा, जल्दी से आबा, देरी नहीं लगा, जल्दी से अइहा हे बेटी हे, जल्दी से अइहा हे बेटी हे, हम गोहे नजर बड़ा देर लागै छा, बड़ा देर लागै छा, बड़ा देर लागै छा, बड़ा देर लागै छा, बड़ा देरी होइ छै दुलरी अपन आहे अपन यमा बन में, आहे अपन यमा बन में, अपन यमा बन में, आहे अपन यमा। माँ जी। हाँ दुल्हन। माँ जी। हाँ। कौन गलती हमरा से पोपी नगरी में भए गेलै? दुल्हन, कोनो गलती नहीं भेले बेटी। तू जाने छो कि जेकरा पास गार्जियन नहीं होइए बेटी, ओकरा संसार के एक सौ हवा आबैये। आये पोपीपुर नंदग्राम के हाँ। मरण मंजन अपना दरवाजा पहले बेटी। कल के गे माता जी, आइ 12 बरस बीत गेलो, लेकिन तोरा पुतोह के नहीं देखलियो माँ। एक बेर तो अपना पुतोह के दिखा दे। दुल्हीन, एक बेर दरवाजा पर जा, अमर बाबा का प्रणाम क्या लिहो, अमर बाबा जे कहता से हमरो कहियो। ठीक छे माँ जी। ठीक छे, जल्दी से जा। गेनन की की? हे गे दुल्हन के संग जाही। ठीक छै, जाइ छियौ। जल्दी से जो। आए चालिए हेलो हेलो। यो निरमोहिया ए हो चालिए ए हो तेलिए। समाज बाबा। ए हो चुमिए ए हो गेलिए ए हो जुमा गेलिए या पानो ओ दुआ आया हो गेलियै हो। ए हो चुम गेलियै। मरर हो निका। प्रणाम हर बाबा खुश रह दुल्हन दुल्हन।